Dame una dita. हिकिड़ो तुंहिंजो इसरा जेको पंधु पियो थो कराए न त तुंहिंजे शहर सुहिणा रखियो भला ॿियो छा आहे हिकिड़ो अहिड़ो सॼण मूंखे छो थो वणी अलाह अहिड़ो ओ जानी मूंखे छो थो वणी ॾाढो थो वणी ओ सोना ॾाढो थो वणी ॾाढो थो वणी ओ सोना ॾाढो थो वणी इतना आवाज ता पारक ते याद थी केड़ियूं ॻाल्हियूं ॿुधाई ऐं तोखे यादि आहे हिक बि ॻाल्हि यादि नथी मूंखे अञा यादि आहे तुंहिंजो विढ़ण यादि आहे तुंहिंजो प्यारु यादि आहे हर ॻाल्हि यादि आहे तोखे का ॻाल्हि मुंहिंजी यादि न हाणे विछणी आहे त पोइ तोखे कोई न कंहिंजो हिते कर्ज़ी अथई महबूब तुंहिंजी बि मर्ज़ी अथई कोई न कंहिंजो हिते कर्ज़ी अथई महबूब तुंहिंजी बि मर्ज़ी अथई तूं प्यार करीं त बि अखियुनि ते इज़हार करीं त बि अखियुनि ते तूं दिलि जे बदिले दिलि वठी वापार करीं त बि अखियुनि ते जिन्ना मर्जी पुकारे मेरा नाम मेरे बंद कर दे चमकनियां जियां इत्थे बिपाशा बासु थोड़ी गा रही हाँ मां हाणी तुंहिंजो फोटू कढूं वेठो मैं हथ में कसम खुदा इहो जेको नंढो कसम कसम एॾी सिक लॻी बस तारी मरी न वञे अल्लाह अल्लाह ख़ुशि कंदे फिरी असांजी दुआऊं तोसां गॾु आहिनि चरी बस सांवली सलोनी अदाएं मनमोनी तेरी जैसी ब्यूटी किसी की भी नहीं होनी ठंडे की बोतल में तेरा हुनर तुझे गट गट मत लूं कोका कोला तू साथियों दई हाणे खत्म हयाती सफ़ा थी लगे न दुआ थी लगे न दवा थी लगे मुझे नथी लगे बे डॉक्टर के ॾेखार साईं हुन वांगुरु पढ़ा थो जेकी पहिरीं छोकिरी हुई न मेकअप कंदी हाणे न्यूज़ कास्टर आहे जेकी यार पढ़े छो तो यार क्या मसलो तो था दरका छा चढ़े थी असां न पढ़ंदासीं यार अब असां सिंधी न आहियूं पढ़िया असां अंग्रेजी पढ़ियल आहियूं असांखे अंग्रेजी लिखी चैनल ते बणियो अच्छा तव्हां इहो चयो सवेर त मां कंहिंजा नाला खणां मतिलबु तव्हां एतिरा इश्क कया आहिनि जंहिंसां वफ़ा कई अथव या न न छो छो जो वफ़ादार कुतो हूंदो आहे मां कुतो थियणु नथो चाहियां तव्हां इहो ॿुधायो त तव्हांखे 22 ॿार कीअं थिया मतिलबु छो थिया कीअं थिया पहले तो कभी कभी गम था अब तो हर पल ही तेरी याद रुलाती है अब तो हर पल ही तेरी